जोहार। ओलगतन जमा ख़ोख़ा बगारिन, एकासे रअदर नीम? हेलो। हाँ, तो कुँड़ुख़ बगारो, इन्ना जे टीप रई, आद ख़ोंड़हा गही पन्नी गही रई। एक समान मज़ेदार चाय का वही स्वाद। मेंदरा लक्की रई कुछ, जो कि? तो इन्ना ता जे कत्था रई, एथरा लक्की रई एंगा लगे होरमर गही जोक जोक आलर अंड़सका हूँ रअदर। हाँ। जोक कमेंट नना। लगे अन्ती। मेंदरा लक्की रई होरमर गही। जोक जोक कमेंट नना, ने ने अंड़सकादर तेंगा कमेंट नना दरा। एकासे रअदर डीपी नू एकासे एरकर अन्ने लेखा ती कत्था रई, इन्ना ता जे टीप रई, आद रई ख़ोंड़हा गही बेसा। चेरो ई टीपन हूँ बस्ताचका रहचकय। याद रहचा, अक्कुन जुक्की जे रई इन्ना नाम इसन बतान। ई टीप जे होचकादन ख़ोंड़हा गही दसा, ईद एन होचका रअदन फग्गु चंदो पोथी ती। अरा मूली ई टीपन एकसन टूड़कानर, इदी गही कत्था एकसन मंजका रई। पहें ई टीप गही टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंज। डॉक्टर निर्मल मिंजस गही कुन्दरना 11 फरवरी 1927 गही मंजकी रई। अरा आस अक्कुन नम्है मझी नू मलदस। अरा आस नमन अम्बा दरा 5 मई 2000 तलदस। एन्देरगे आस जे बचना टूड़ना कॉलेज नू ओरे नन्ताचस। मुकेश उराँव बेड़ो ती जोहार सर बअदस, जोहार होरमारिन, जमा जोहार। ले दौ कुना। तो ईस जे डॉक्टर निर्मल मिंजस जे रअदस आस बिसाप रहचस। ई करने ई चड्डे ती दिम अरा आस तंग्है घोख ती दिम आस राजी राजी कुद्दकादस। राजी राजी कुद्दियस दरा आस एरा उंगियस, एंगा हल उंगियस, कुँड़ुख़र गही दसा एकासे रई। अरा कुँड़ुख़र नन्नर गही जतिया रअनर, आर लेखा नू ए बराबरी नू रअनर। रुपेश तिर्की, जोहार सर, जोहार। ते एन्ने लेखा आस एरियस गुट्ठी देश विदेश नू केरस, दरा एरियस कुँड़ुख़र एकसन रअनर, एका परता टोड़ंग नू रआ लक्का रअनर, are duty अंड़सका रअनर, आर दुनिया राजी जे रई, आर एकसन ती एकसन चली केरकी रई, सहर उठी। एन्ने लेखा दिम आस एरा दरा एन्ने लेखा एरियस होता, ख़ने आस घोखा हेलरस कि कुँड़ुख़र, अरा कुँड़ुख़र गही ख़ोंड़हा रई, नम्है ख़ोंड़हा जे रई, आद एकसन रई, आस अइंका हेलरस। एन्ने लेखा दिम टीप नू मुन्द नू तेंगका रहचकन, कि आस बाचका हूँ ओरे दिम नंजकादस टीपन। कुन्दुलुंग नुन्दुलुंग असन इसन एरदन, आलोन एरर एरर घोखदन। एरा एरा होरमारिन घोखचका, घोखा लक्कादस। एरा नाम हूँ एरदत ख़ने अख़दत कि हाँ एकासे रई। नाम दुकान नू कादत, एम्बा जे मिठाई उठे रई, अदिन अख़दत। पहें हुरमी एम्बा मिठाई दे मनी। पहें एका, हुरमी एम्बा दे रई। हुरमी तीनी। पहें मोख़ा मोख़ा अख़दत काद ए बग्गे तीनी। ख़ने जे नाम अख़दत, ई टटख़ा जे रई, एका मन्न गही टटख़ा रई, आद बग्गे तीनी। अरा एका आद मला तीनी। अरा एका आद गे तीनी होले अख़दत, अख़ा ओंगदत कि हाँ, नम्है एड़पा ती टटख़ा रई, आद ए बग्गे तीनी मला तीनी। नाम अदी ती अख़दत कि केतारी गे नू हूँ रासी उरखी, जिनहोर गे नू हूँ रासी उरखी, पहें केतारी गे जे रासी उरखी आद ए बग्गे तीनी। तीनन अख़े रासिन ख़प्पे होले दिम अख़ा ओंगे एकाद एकासे ए बग्गे तीनी। नन्ते नन्ते आस बाचका हूँ रअदस, कि एन्देर मंजा आल इन्ना बादन, एन्देर मनी आलोद हूँ घोखदन। चिआ मेंजकत, आल आलोद सगरे मुरझारका एथरी, एकसन हूँ बिलचना मल झरका रई। आस बआ हूँ लक्कस हुरमी गुसन राजी नू बिलचा लक्की रई। एड़पा चमचम रई, सड़क चमचम रई, आलर चमचम बढ़िया दौ कुना तकाना किचरी। अबड़ा गुट्ठी दिम एरा दरा लग्गा लक्की कि अरे नाम एकसन रअदत, ना खज्जी गे एड़पा रई, नमा राजी एन्ने लेखा मेच्छा परता टोड़ोंग नू रई, डहरे मल्ला काला बरआ गे। एकासे एरोत। स्नेहा कुमारी, गुड इवनिंग सर बआ लक्की रहचा, गुड इवनिंग दौ। तनी बस की बिड़ना ओरना गा उजना नू मनो दिम। अरे, इतने एरते करत ना। मनो दिम दुखे खिलपैत हूँ उन्दुल बओ दिम। आस बआ हूँ लक्कस एरका हूँ कि उल्ला रई जिंदगी रई होले खिलपैत हूँ बरो रई। इबड़ा हुरमी ओर्मर गही उज्जना नू बरई, मुदा कुँड़ुख़ ख़ोंड़हन जोक बग्गम सतरी। टुडुस जे रअदस आस एरकादस, एन्ने लेखा कत्था हूँ बाचकादस, आस लग्गी एन्ने लेखा कि दुख तो होरमर गे रई, दुखे होरमर गे जिंदगी नू रई। कोहार मना, सन्नी मना, कुँड़ुख़र मना, खटवर मना, होरमर गे जिंदगी नू दुखे रई। पहें आस गे लग्गी एन्ने लेखा कि कुँड़ुख़र गे जिंदगी नू बग्गें दुखिन रई। ख़ने आर जे जिंदगी जे रई, ई कुँड़ुख़र ख़ोंड़हा नू बग्गें सतवा लक्की रई। अरा एन्ने लेखा एरोत ई कत्था आस एन्देरगे एन्ने लेखा बआ ओंगेस। एन्देरगे आस तंगन कुँड़ुख़ ख़ोंड़हा ती बहरी उइय्या पोल्ला लग्गियस। आस तंगन एका बेड़ा हूँ एरा लग्गियस तो कुँड़ुख़र गे मझी नू आस तंगन एरा लग्गियस। आस कुँड़ुख़र गे उल्ला तरा एरा गड्डी गुट्ठी एरा लग्गियस। ख़ने आस एन्ने लेखा कत्था बादस। आस गे लग्गी एकासे नमा गे ओन्टा नमूद रई। इनकिरी ख़ेंसो रई तो आबगे इल्चका मल लग्गो, नुजो मला। पहें जुक जरा सा हूँ खंडरो कालो। होले, होले लग्गा हेलरो हने हेलरो, होले नमा गे नुजना अख़ा ओंगदत। जरा सा भुसड़ी ख़च्ची अन्ने लेखा इदरी कि नेखा जिंदगी नू दुखे मनी आरिन अख़ा ओंगनर कि दुखे एकस मनी, नुंजना एकस मनी। इदिन इदिन ई जे टुडुस तलदस, निर्मल मिंजस, आस एन्ने लेखा एरा लक्कदस। आस गे लग्गी कुँड़ुख़र गे नू बग्गेन दुखिन रई। इदिन घोखदन, एरदन, चित बादन, आलर कुँड़ुख़र गही मुठन एरदन। ठीक रई। टुडुस बादस हूँ, एन जमा एरा लक्कदन, कुँड़ुख़र नू एरदन, नन्ना खटवार नू एरा लक्कदन। पहें कुँड़ुख़र गे नू सुखे चाड़े मल बरई। पहें नन्ना जतिर गे नू सुखे चाड़े बरई काली। इदा एन्ने लेखा एरदस। आलर बानर हूँ कि पद्दा खेप्पा नू एरे एकअम नलख नन्नर उठी। तो एन्ने लेखा एरदस कि कुँड़ुख़र गे जे रई आर बग्गे रई। हल उखड़ी हूँ बग्गे रई। पहें आर गे बग्गे एन्दरांग की हूँ खुर्जी मला बिंदी। पहें नन्ना आलर जे रअनर आर उसन जुक्की ख़ल्ले रई। निकी निकी उसन एन्दरा मल्ला। पहें आर हूँ आ नलखे दिम नन्नर, पहें आर उसन बग्गे खुर्जी बरई। एकस बरई काली। एन्ने लेखा दिम आस घोखदस दरा बादस दिम एन्ने लेखा कत्था एरका मनोस एकसानी कि कुँड़ुख़र ख़द्द जे रअनर बच्चू टुडू नू दव मन्नर, पहें कोहाँ परदा हूँ थौ सारनर कानर। एन्दरा मनी काली, एन्दरा हूँ नना पोल्लनर। पहें नन्ना रअनर, आ ख़द्दर जुक्की बचना टूड़ना नू लेड़पया मन्नर। पहें कोहाँ मनते, मनते, मनते आर लूरगर बग्गे मन्नर कानर। एन्ने लेखा कत्था एन्देरगे मनी। ख़ने ती आस बअदस। आल हनी कुँड़ुख़र गे नू बग्गे जैसा सतवा लग्गी, से सही बग्गे कुँड़ुख़र नू रई। लेकिन मैं एरोत इदिन। ख़न्नुनुम सवंग घटनुम काला लगी। काया गही लेड़पोया मनन एदा लगी। एरा ख़न्न आलर गे जे नलख नन्ना गे रई, सवंग गे, ए बग्गे नन्ना ओंगोन, अद हुरमी एथरा लग्गी रई, एरा लक्कन, उर्मी ख़न्नुन एथरा लग्गी रई। अरा काया गही जे नलख नन्ना गे हुदा रई, आद हूँ मल मना लग्गी रई। अरा काया एन्दरा लेड़पोया मनते काला लग्गी रई। अक्कुन एकासे चिचकन कुँड़ुख़ ख़द्दर लूट बड़ा, बड़ा तेजगर मन्ना, बचना टूड़ना। पहें जे नन्ना जे ते आर गे लेखा मल मन्ना, आर दौ लेखा बचा टूड़ा ओलना। पहें एकस एकस पढ़ते कान, आर हुदा जे रई बढ़रनू काली, चोनू काली। अरा कुँड़ुख़र जे ननी सवंग रई, आद लेड़पया मनते काली। एन्ने लेखा नदी इस घोखा आस बअदस। ख़न्न संगे हया, हया गे कया जोड़रकी रई। इस बआ ओंगोन कि लज्जे बिज्जे जे रई, हुरमी आर गे नू रई। अरा एका आलर नू लज्जे बिज्जे मला मनी, आर नू रई। एका आलर नू एरना मनो, कि एका सराना मना, दौ कोना राम राम, आर ही ख़न्नन एरा। आ ख़न्न ती दिम अख़ताली के आ आलस एकासे रअदस। आ दौ आलस रअदस, मल दौ रअदस, अन्ने लेखा दिम। इदिन बस कि नमा गे जे रई आलर गे जे पच्चा परिया नू एकासे आलर कोहाँ रई मान सम्मान चिआ लगियर, मान चिआ लगियर, अरा आर संगे कत्था नखरना गुट्ठी नू एकासे नेट काला बरा लक्की रई, एरदत, ठीक रई? जिया खड़दिका लूट पिंचका चिन्हा, काया खड़दिका खोड़हा दसा गही चिन्हा। एन टूड़ुस जे रअदस, आस बआ लक्कदस। एरा जिया खड़दी काली। ओन्टा कत्था एन्ने लगे बाचकन कि जिया खड़दिका कत्था मंजा केरा, कि एकअम आलर नलख नना लक्कनर, बआ लक्कनर कोने हदे मंजा केरा कोने मला ननी। एन्ने लेखा बअना चाहिए, साफ बअना चाहिए। अक्कुन एंग्है ती मना पोल्लो, एन अम्बकन चिकन। माने आर हारनर कानर, कि अक्कुन एन बेरा हूँ मना लक्कन। माने मन के जीत है, मन के जीत जीत है, मन के हारे हार। ई कत्था दिम संग टूड़का रई। आस बअदस कि जिया खड़दका लूर टुंगचका चिन्हा। आ बआ लक्कन एका आलर खड़दियर केरर बाचर का अक्कुन एंग्है ती नलख मला मनो, अरा एन नना पोल्लोन, एन्ने लेखा कत्था एका बारी बाचर चिच्चर तो अख़ा काला कि आर अक्कुन लूर ढरू अबड़ो मल्लर। टुंगचका मतलब अंत मंजा केरा, अदिगे मुंजरा केरा। तो आस गे लूर होना गे जिया मुंजरा केरा। तो इदिन इदी एदस के एरा जोक कुँड़ुख़र जे रअनर उठी, या जोक आलर जे रअनर, आर बअनर कि अक्कुन एंग्है बचना टूड़ना मंजा केरा, एंग्है इदिन बग्गे बचना टूड़ना रहचा। तो इदिन इदी आस बअदस, या खड़दना काम बआ लक्कन, अक्कुन मला बचोन एंग्है मंजा केरा। एकासे अक्कुन नाम माख़ा बरके अक्कुन एजरा दरा बचा टूड़ा लक्कदत। एन्देरगे कि नाम जे लूरन होआ बेद्दा लक्कदत। नाम लूरन ख़क्खा बेद्दा लक्कदत। ख़ने माख़ा बरके हूँ ओक्का बेला दरा नाम बचा टूड़ा लक्कदत। पहें जोक आलर जे रअनर आर बाचर मंजा केरा अक्कुन ख़न्दरोन, ई कोड़ो माख़ा एन्देर ख़न्दरोन। आर खड़दियर केरर, खड़दना ती मंजा केरा अक्कुन आर गे लूर जुक्की मंजा केरा असन गे रो कालो अक्कुन लूर मला मंजरो। ई कत्थन दिम से तेंगा बेद्दा लक्कदस। काया खड़दिका ख़ोंड़हा दसा गही चिन्हा। काया खड़दी काली, आलर जे खड़दना कानर उठी, अक्कुन खड़दना दन ओक्कना चिन्हर, हम्बड़ना चिन्हर का मंजा केरा अक्कुन दम। इबड़ा सब जे मना हेलरे, आलर नना हेलरना, आलर नलख मल नना हेलरना, चिहुट मल नना हेलरना, समझारा काला, अख़ा काला, कि ख़ोंड़हा अक्कुन पड़दना अबो मल्ला। इबड़ा सब ख़ोंड़हा गे जे रई, ईद नलख रई। एका ख़ोंड़हा गे एकदरी नलख मनी, आलर जुमरना कानर। जुमरना दरा कत्था नना हेलरनर, बैसकी नना हेलरनर, ख़ोंड़हा नू एन्दरा मन्ना ची, मल मन्ना ची। ईद फरहर आलर गे निसानी हिके। मने ईद कत्था रई कि हाँ, अक्कुन ख़ोंड़हा जे रई पड़दना अबो रई। एरा ओन्टा कत्था अक्कुन एरा लोहा अक्कुन एन्ने लेखा जे, तो मणिपुर नू एकासे घटना मंजा केरा अक्कुन, तो अदिगे नी एरा दरा दे जुक्की जुक्की होरमा आलर उरखा लक्कनर, अरा डहरे नू उरखा केरर, कत्था नाराबाजी नना लक्कनर, जे भी प्रदर्शन नना लक्कनर, एकासे नना लक्कनर, अरा एन्देर नना लक्कनर, अरा एदा बेद्दा लक्कनर, अरा एदनर, होरमर एदा लक्कनर कि इन्द्रिम नलख मनो होले ई ख़ोंड़हा जे रई ओक्का मल्ला। एकासे नाम एकासे अचका दे एका मन कुरना हनी आलोन कुट्टन, कट्टुन दी नाम धरोत, जरा सा नाम मने एन्सरोत के एकदम पूरा थक के एकदम पूरा हनी ख़ेक्खा नदगी लगी। अरा बादत मला मला मल धरना रई। चिच्ची नू जरा सा धरे, होले जरा सा नदगी होले बस भोंगा हेलरे। अन्ने लेखा कत्था रई, अन्ने लेखा रई कि सर समाज नू निकी संग एन्दरा एंके नलख मंजा। हमें दस ख़ोंड़हा जे रई, आ चोई काली, अरा चोआ दरा नलख नना हेलरी, आ तेंगा लक्की रई, बुझरा लक्की रई, बुझवा लक्की रई, होरमारिन तेंगवा लक्की रई, कि ई आली संगे जे नलख मंजा, होले एम ओक्का मला रओम, एम ओतख़ा मलदम। आली संगे एम, आद आली जे रई, आद ओतख़ा मल्ला ती इदिन एदा बेद्दा लक्कना। तो ख़ोंड़हा गही फरिहार मन्ना अजम चाड़ मनी। चौगुड़दी ती अनआ मना सवंग बरआ लगी, कुँड़ुख़ जिया इबड़न बुझराम पोल्ला लगी। अब बआ लक्कदस, चौगुड़दी ती अनआ मना सवंग बरआ लगी, कुँड़ुख़ जिया इबड़न बुझराम पोल्ला लगी। एरा कत्था ये एन्ने लेखा रई कि नाम जे लूर ख़क्खा लक्कदत। नाम बचोत की टूड़ोत। अक्कुन एरा ओन्टा कत्था रई कि एन जे बचा, एन बचता लक्कदन, एन बआ लक्कदन। एन हूँ एकसन इदी के जो लूर होचकादन। अरा एन के जो लूर होचकादन, असन नीम हूँ लूर होआ लक्कदन। अरा ओन्टा कत्था एरा कि ई लूरन जे अक्कुन जे निंगन चिआ लक्कदन, एकासे चिआ लक्कदन, एन निंगन चिन्हा लक्कदन, नीन एंगा चिन्हा लक्कदन, नीन एंगा हेद्देन रअदय, नीन एंगा मुन्दभारेन रअदय, मला, नीन एंगा ती गेच्छा रअदय। अरा एन्ने लेखा हूँ मल चिन्हा लक्कदय, मना ओंगी कि निकिर एंगा चिन्हनर होते, ढेर बग्गे आलर एंगा मला चिन्हा लक्कनर। पहें अक्कुन हूँ लूर खट्टा लक्कदन, अन्नु लूर इंजरा लक्कनर। ती ईद एकासे मना लक्की रई, ईद मना लक्की रई, यूट्यूब ती मना लक्की रई। यूट्यूब के सहारा ती अक्कुन नीम अख़ा लक्कदर। ती ईदिंग रई कि चौगुड़दी ती अनआ मना सवंग बरआ लक्की रई। तो हुरमी तरती जे रई सवंग रई, हुरमी तरती जे नलख नन्ना गे रई, आद बरआ लक्की रई। नमा गे एरा, नमा कत्था रई कि अक्कुन नाम ओक्का इला दरा लूर की कत्था नना लक्कदत, एन्ने लेखा लूर अख़ा लक्कदत, नाम ओक्कना काना, एन ओक्कना काना, नीन ओक्कना काना। होले एन्दरा मनो दे कालो, एंग्है लूर एंग्है गुसन एरो कालो, निंग्है लूर निंग्है गुसन एरो कालो। अक्कुन एरा लूर जे बढ़रआ लक्की रई, एंग्है ती लूर खटरा दरा नन्ना होरमर गुसन बिड़रा लक्की रई, एन्ने ती एन्दरा मना लक्की रई, ख़ोंड़हा ता लूर चोआ लक्की रई। होरमर गुसन लूर बरओ कालो, होरमर ख़ोंड़हा चोआ कालो। एन्देर एन्ने लेखा का लक्कदन, कि एन्ने लेखा लगी कि होरमर हम बचो टूड़ो बढ़िया ती होरमर गे घोख बरओ कालो, तो होरमर गे घोख परदो कालो। होरमर घोख परदो होले नाम ख़ोंड़हा गे हूँ कत्था नना ओंगदत। एन हुरमी ती नींद चाड़े रई कि एन परदोन, नीन परदे होले नीन ख़ोंड़हा परदो। ओतख़ा ती ख़ोंड़हा मला परदी। कुँड़ुख़ जिया इबड़न बुझराम पोल्ला लगे। एरा जोक आलर रअनर एन्ने लेखा हूँ नन्नर, इदिन इदिन एरा लेखा कि आर गुसन बग्गे दव कोना लूर रई, मना ओंगी, मना ओंगी, मतलब ई सही कत्था रई, बग्गे आलर रअनर। कि इसन अक्कुन ढेर बग्गे एन्ने लेखा आलर रअनर, एका आलर एंग्है ती हूँ दव ती दव बचता ओंगनर, अरा एंग्है ती हूँ बग्गे दव ती दव आर गुसन लूर रई, पहें आ लूरन आर तंग्है गुसन अदिन उइका रअनर। अदी ती एन्दरा कोनो तो मनो मला, आस एकला कालोस, अवलंग आ लूर हूँ मुंजरो कालो। पहें एंग्है लूर जे निंग्है गुसन चइल केरकी रई, ई लूर अक्कुन मुंजरना बो मल्ला, एंगा चाहे एन्दरा, एन एकसन एरोन, लूर अक्कुन खटरा केरकी रई, अक्कुन एंग्है गुसन लूर निंग्है गुसन चइल केरकी रई, अक्कुन लूर, ई लूर ख़ोंड़हा नू रई कालो। एन अक्कुन पुना कत्था बओन चाहे मला बओन, अक्कुन जे एंग्है लूर रई, आद निंग्है गुसन चइल केरा, अरा ई लूर जे रई, नन्नर गुसन हूँ बिड़रो। इदी कत्था ईस तेंगा बेद्दकादस कि हुरमी तरा जे लूर खटरा लक्की रई, हुरमी सवंग, हुरमी जे नलख रई, अदिन अख़ा, एन्ने लेखा दिम मला, निमा गे हनी बीए नंदर, बीएससी नंदर, एमएससी नंदर, या टेक्निकल स्किल्ड धरा लक्कादर, एन्ने लेखा जे कत्था रई लूर रई, लूरन हुरमिन अख़ा, एन्ने लेखा मला कि मने उज्जना बिज्जना रई, होले खेती पाती ती दिम उज्जना रई। एन्ने लेखा कत्था रई मल्ला, एन अज्जुस खेती पाती नना लगियस, एम्बस नौकरी नंजस, एन नौकरी नना लक्कादन। ख़ने जो निंग्है गुसन कत्था बआ लक्कादन, बआ ओंगा लक्कादन। पहें एम खेती पाती दिम एन्नुम रअना काना, होले एन्दरा एन्ने लेखा लूर कत्था बआ ओंगोन दे काल, इदिन दिम आस बआ लक्कादस। तो होरमर एकसन एकस लूर ख़क्खरा लक्की रई, अन्ने लेखा दिम लूरन धरआ। दव ती बग्गे मलदव इन्नेलन जियन कायन हयन थसआन। आस बआ लक्कादस। बग्गे मलदव इन्नेलन ता सवंग। एरा कत्था रई कि हुरमी तरा जे रई दव मला। एरा खेदा ओंगदन ती, एन्दरा के बरचा के रालो होले। अरा नीन आ टेम्पा ती दी नीन सन्नी रई या कोहाँ रई। एन्ने लेखा कन्तो जे एन्दरा नना ओंगदय इबड़ा सब कत्था महबा उइय्यी। नीन अदी ती एन्दरा नने, कन्तो जे निंग्है गुसन रई, एन्दरा नना ओंगदय। अदिन इदिन अख़ा। इस हुरमी तरा रई। अक्कुन एरा यूट्यूब रई, यूट्यूब की कत्था ती बआ लक्कदत, यूट्यूब नू हुरमी तरा की वीडियो बरआ लक्की रई। तो निंगा लूर तो हुरमी तरा ख़क्खरा लक्की रई। अक्कुन निंग्है मइय्याँ ननी, ननी, होरमर मइय्याँ ननी, आर एन्दरा ननोर, आर बचना टूड़ना एरोर, कि फिल्म एरोर, कि डंडी मिमेर, are मिमेर, आदिन कायन आयन खस ना सबंग। अब बालकस हुरमी जे रई कत्थन जे रई नीन दौ ती अख़ा, अरा नीन एन्देर नन्ना रई इदिन घोखआ, अरा अन्ने लेखा दिम नना, एकस निंगा गे दौ मनो। ख़ोंड़हा ख़ोंड़सरन निरिया बुझरा। ईस बालकस एड़पा ख़ोटनन पद्दा बगड़ानन एरर ख़ोंड़हा ख़ोंड़सारनन निरिया बुझरआर ली। ईस बालकस एरा, ईस बादस हुरमी कत्था एन्ने लेखा बानी कुड़कादस कि एड़पा जे ख़ोटरना, एड़पा ख़ोटरना कत्था मंजा केरा कि जमा जे आलर जे रआ लक्कन, संगे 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 रआ लक्कन। अरा आर गे मन्ने के कुन जुदा मंजा केरा। आर नन्ना से मंडी बितार। तो एन्दरा मंजा केरा ओन्टा एड़पा रहचा अदी ता कुन एड़पा मंजा। तो इदिन तेंगा उबार मन्ना, उबार मन्ना नलखन एरर। एका बीती एमा उबार मनो। आस एन्ने लेखा दिम कत्थन हुरमी बेड़ा नू बआ बेद्दकादस कि नमा गे एन्देर नन्ना चाही, एकासे नन्ना चाही, इदिन अख़ना चाही। एरा पात नू रई कि अक्कुन नमा खेती पाती दिम ननोत, खेती दिम नना लक्कत, खल्ल उखड़ी नना लक्कत, रोपा डोभा नना लक्कत, तो अदिन अख़ना चाड़ रई कि नमा एकादिन नाम इदोत अरा खल्ल उखड़िन एकादिन ननोत होले नमा गे चाड़े ती चाड़े बग्गे डिबा बरो अरा नाम अदी ती दौ कोना हनी खुर्जिन उर्जा ओंगोत, अन्ने लेखा कत्था रई। अरा एन्ने लेखा हूँ कत्था बस नमा घोखना चाही कि नमा एका नलख ननोत होले नमा गे दौ कोना उर्जा ओंगदत, एन्ने लेखा डहरेन अख़ना हूँ चाड़ रई। एरा बेड़ा रई अक्कुन बचना टूड़ना गे, अक्कुन ई निम्है मइय्याँ ननी कि नीम एन्देर ननोर, नीम ख़न्दरा हूँ ओंगदर, होच सके मूवी हूँ एरा ओंगदर, बचा ओंगदर। इन्ना बचे नेला जे निंगा रइन रई आ चाड़े दौ ती कालो। आ मला बचे, होले निंगा एन्दरा मनो ते नीम एकासे अगुवारे नी। अगुवारना रई, ते निंगा बचआ गे लक्को। तो अक्कुन ता बेड़ा नू रई, अगर नमा गे होरमा दिम बचना अगुवारना रई, तो नमा होरमा दिम बचना टूड़ना रई। मना ओंगी कि होरमर गे ओन्टे लेखा दिम जे नौकरी रई या ओन्टे लेखा दौ नलख मला ख़क्खरो, पहें ईद मना ओंगी कि होरमर गे दौ नलख ख़क्खरो। उबार मन्ना नलखन एरर नना पोल्लना। ठीक रई? खतरआर की चोआ पोल्लना, खतरकम रअना गही लहित एरना। टूड़ुस बआ लक्कदस, टूड़ुस बअदस। एरा एकअम नलख नने होले नीम संसारे दरा खतरा हूँ ओंगदर। सारा दरा। ईद मना ओंगी। एरा एकासे कुन ओन्टा कत्था रई कि मना ओंगी कि एका बेड़ा नीम बचा टूड़ा लक्कदर, अरा रइन चिआ केरकय तो होले मना ओंगी कि आ नीम रइन दौ ती मल केरा, एग्जाम दौ ती मल केरा। इदी की कत्था मल मंजा केरा कि नीम एन्दरा की नना पोल्ला लक्कदर। तो एन्ने लेखा दिम कत्था रई। तो अरे एरा एन्ने लेखा रई कि नौकरी चौकरी हूँ रई तो ओन्टर गे दिम मन्ना, होरमर गे तो मला मनो। पहें इदी कत्था इदिन मंजा कि नीम एन्दरा हूँ नना पोल्ला लक्कदर। तो आस इदिन कत्था बआ बेद्दकादस कि एकसन खतरा हूँ लक्कदर, तो चोआ हूँ ओंगदर। तो नीम चोआ, नीम अमा इजा नीम एकसन। अरा खतरकम अमा रआ, ई मल मंजा के भाई, एन इन्ना नलख नना पोल्लकन, या मना ओंगी कि एंगा ई एग्जाम जे रई, एंगा उरखा पोल्ला, तो अक्कुन एन्दरा हूँ मल नना ओंगदन, एन्ने लेखा कत्था मल्ला। नीम इदी नना पोल्ला लक्कदर तो मना ओंगी कि नीम जोक नना नलख नीम इदी ती दौ नना ओंगदर। एकासे ओन्टा लेखा बेड़ा रई कि एदा ओंगदर कि यानी अब्दुल कलाम जे रहचस आस गही कत्था एन्ने रहचा कि आस केरस सनी नू, पायलट बना गे केरस। तो आस पायलट बना पोल्लस आस। तो आस एन्दरा की जिंदगी नू एन्दरा की नना पोल्लस। अब्दुल कलाम आस हुरमी ती दौ नलख नंजस। अरा जे पायलट नना अदी ती हूँ कोहाँ और दौ नलख आस नंजस। अरा महबगर ओहदा हूँ आस ख़क्खियस। तो इदी लेखा दिम कत्था बआ लक्कदस। खतरकम अमा रआ। जिया नमा घोखा के एन्दरा की सन्नी अमा नना जियन। नीन हुरमी ठीक रई, मंजा से मंजा मना पोल्ला, अक्कुन एन फिर से ननोन एन, अब पुना ती ननोन, अरा एन दौ ती ननोन। एन्ने लेखा घोखन ईस उइया बेद्दा लक्कदस। एन्ने दसन एरर जिया खोबरारी, गोट्टा ख़ोंड़हन धर्मे एख़ नू ओन्द्रार बरई। आस बआ लक्कदस, एन्ने जे दसा एरदत, एरा, बअना कत्था ईरी, एन्ने दस एरा जिया खोबड़ा रई, टुडुस दरा दस, आस एन्ने लेखा एरदस, जमा कुँड़ुख़र नी एरा लक्कादस, कि होरमर गे रई खतरका खतरका रअनर, आ जिया सन्नी मंजकन, एन्देर जिया सन्नी मंजकन, होरमर गे नी जिया सन्नी जे खतरा केरकी रई एकासे, कि निकिर गे लग्गी कि अरे, जोक आलर जे रअनर, आर एंगा गे हनी रइन दौ ती मल केरा, अरा निकिर पेल्लो हूँ बाचा चा के मला निंगा संगे मल बिनो, हनी मंजा केरा। इदा खेती पाती कोड़े ती मल मंजा, ता आर गे हनी नलख मल ख़क्खरा। तो एन्ने लेखा जो बेड़ा मनी काली ता आर एड़पा नू निकिर बाचा चा एन्देर के नलख गुट्ठी, एड़पा खतरा केरा हन बाचा कुन मल एन्देर नना पोल्ला लक्का। एन्ने लेखा जे खिलपायतन एरा दरा, होरमर जिया खताना चिना, मने जिया सन्नी नना लोना, अरा दरा एंके हूँ नना मल बेद्दा लक्कनर। ई दसा दिम जे टुडुस रअदस, आस बअदस मला, एन्ने लेखा नीन अमा मना। टुडुस गही बअना रई, आस एरा लक्कदस कि नम्है आलर जे रअनर, ओन बेड़ा प्रयास ननर, अदिन नना पोल्लनर, ख़ने एड़पा नू ओक्कनर कानर, अरा एड़पा नू दिम रई कानर। एन्ने लेखा आस कोड़े मल लग्गा लक्की रई। अरा ई करनी दिम रई कि जोक आलर जे रई, जब एरनर कि ओन बेड़ा ननर, मल मना ओंगी ख़ने निराश नना कानर, ओक्कना कानर, एन्देर ननोन आ जिया आर गे मेद्दो नू ओक्की काली, ख़ने अदिन भोंगता खतरी निकिर निकिर अरखी झरा हूँ ओना हेलरनर। एन्ने लेखा हूँ कत्था मनी। तो आद निराश मला मने, अरा ओन बेड़ा मल मंजा, नन्ना बेड़ा नना, होले नीन दूसरका बार नना, होले बढ़िया ती नना ओंगे, एन्ने लेखा हूँ मना ओंगी। तो एन्ने लेखा नना, एन्ने दसन एरा जिया खोबरी। तो आस जे रअदस, टुडुस जे रअदस, आस खोबरारी जे आस गे जिया, लेखा बअदस हूँ कि मला, एन्ने लेखा नलख अमा नना, नीम अमा ओक्का, नीम नन्ना, चिहुट नना नीम। मना ओंगी, बरना बेड़ा नू जे नीम नने, आ बेड़ा निंग्है दौ ती मनो। पद्दियर नू अक्कुन गूटी भरसा रई, झरा बोड़े ती लिंडरका उज्जना हूँ रई। आस एरा लक्कदस, एरा, पद्दा खेप्पा नू बग्गे एन्ने लेखा मनी कि आर गे अन्ने लेखा जे बेड़ा मल ख़क्खरा ओंगी, मने बअना कत्था मंजा केरा कि आर गे अन्ने लेखा मौका मल ख़क्खरी कि एदरा एंके नना ओंगो। आर गे एड़पा पल्ली नू एरना रई, सुविधा हूँ मल्ला, अन्ने लेखा नू हूँ आर गे ढेर बग्गे नलख मन्ना नू। एकासे पद्दा खेप्पा ता जोक ख़द्दर जे मन्नर, आर गे एन्दरा रई, एड़पा हूँ नलख नन्ना रई, ख़ल्ल उखड़ी हूँ नलख नन्ना रई, और बचा टूड़ा गे हूँ काना रई। अरा बचा टूड़ा केरा तो मना ओंगी के असन लुरखुर, मने बस्तुर रअनर, आर हूँ मल्लर असन हनी अइय्या नू। जोक हनी सब्जेक्ट गे हनी लुरगर हनी बस्तुर रअनर आर हूँ मल्लर। ख़ने आर गे जरा सा ईद बग्गे हनी द ससाइत मनी काली, बेड़हा मनी काली, तब आर गे तामा तमा ती दिम आर गे बचा टूड़ा लग्गी। अरा एकसन ट्यूशन नना बेद्दना ता आद हूँ ढेर गेच्छा रई। एन्ने लेखा आर गे बेड़ा मल ख़क्खरी। तो मना ओंगी कि आर गे रिजल्ट हूँ अन्ने लेखा बरा पोल्ला लगी। तो आर गे एन्दरा मनी के निराशा मनी काली कि मला अक्कुन एन्दरा नना पोल्ला लक्कादन। एन्ने नना ते होरमर बोड़े झरा नू निदनर कानर। ईद एन्ने लेखा मल नना चाहिए। बोड़े झरा नू लिंडरका मल रअना चाहिए। बोड़े झरा लिंडरका मने मंजा केरा एकासे हनी गुंडा जे संदत होले मला हनी संदत होले अदिन मने लिंडना। अदिन लिंडरका नू। अइय्या नू दिम अमा कोरचका रआ। एकासे हनी गुंडा लिंडरका रअनर या मिसाल कानर, अइय्या नू जे हनी तिंगली खतरी काली, अइय्या नू जे मिसरी काली। या मना ओंगी कि खज्ज खतरी काली, आद हूँ लिंडरी काली। तो एन्ने लेखा मला मन्ना रई। कि एड़पा पल्ली नू पद्दा खेप्पा नू जे होरमर बोड़े झरा नू लिंडरका रअनर, अइय्या नू संगे मला लिंडरना रई। अन्ने लेखा दिम मन्ना चाहिए। एकासे नीन एरा लोहा कि बुसऊ नू खज्ज कोरचका मनी, होले बुसऊ दगरी काली, होले खज्ज उरखी काली, चिंदी ती उरखी काली खज्ज। अन्ने लेखा दिम मन्ना चाहिए। पखना, तो मतलब हनी बुसऊ नू जो पखना मनी, आद संगे संगे तो मनी काली, पहें आद हूँ जुदा मनी काली। अन्ने लेखा दिम मन्ना रई कि मला, एन अइय्या नू केरकन तो मला, एंगा अइय्या नू अदी ती एंगा गे खड़रना काना रई, अत्ता ती गेच्छा मन्ना काना रई। इदिन ईस बआ बेद्दकादस। रार पटवर संगिया गुचा मुन्दभारे कालोत बरनर अगुवा। मेच्छा अड्डा नू रार पड़वर सवंगिया। एन्ने लेखा बाचकदस। मेच्छा अड्डा नू रअर पड़वर संगिया, गुचा मुन्द बहरे कालोत बरनर अगुआ। एरा ईस इया नू बालकस मेच्छा अड्डा। ईस मेच्छा अड्डा की जे बाना की पत्त बाचकदस, एकसन आलर बचआ टूड़ा लक्कनर, अरा नेखासन लू बुद्धि रई, आर एकसन ओक्कनर, आरिन मेच्छा अड्डा बअनर। एरा एन्ने लेखा हूँ मनी, एकसन ओक्कना गे बेड़ा मनी मला। तो बचऊ टूड़ू अरा लूरगर आलर गे ओक्का गे जे अड्डा चिअनर अजरा मेच्छा नू मनी। ख़ने बअनर एरा एन्ने लेखा कि ख़ेख़ेल नू मल ओक्कना रई, आर गे ओक्का गे कुर्सी चिअनर। एन्देरगे कुर्सी चिआ लक्कनर, एन्देरगे कुर्सी चिअना गे पत्त मंजा केरा, आर गे ख़ेख़ेल ती मइय्याँ आर गे अड्डा रई। तो ई कत्थन ने बाचकदस। ख़ने एन्ने लेखा हूँ जोक एन्नर कि बचना टूड़ना जे लुड़कुड़िया जे रई आद मेच्छा एन्देरगे आलर एरोर हनी एकच गुत्ती हूँ, तो आर हनी एथरो के अरे आद गेच्छा ती हनी एथरो, तो आलर गे लग्गो का मला बचना टूड़ना ते मेच्छा अड्डा नू रअर पड़वर संगिया। तो इदे आदिन बालकस के मेच्छा अड्डा नू जे एकसन मेच्छा अड्डा मने कि लुड़कुड़िया नू जे रअनर पड़हू रअनर। एकसन दौत कोना निनार गे आल के मेच्छा अड्डा एक शहर मंजा केरा, शहर नू नीन काले उठी। अरा पद्दा खेप्पा ती उरखे दरा जो गेच्छा काले, बोला असन बचऊ टूड़ू रअनर। असन इसन मने पड़हू रअनर गे एका बेड़ा नू टूड़कस आ बारे बचूर गे कत्था मा मना लगे, ख़ने इसन पड़हूर कत्था बाचकदस। हाँ, बस कि दौ कोना नू जगह नू काले, लूरगरिया अड्डा नू काले, और असन पड़हूर निंगा ख़क्खरो। एकासे हनी लुड़कुड़िया नू बरे, लुड़कुड़िया नू बरे असन संगे उठी नने, निंगा संगेर ने मनोर। बचऊ टूड़ू आबोर दिम निंगा संगेर मनोर। इदिन बस। गुचा मुन्द बहरे कालोत बरनर अगुआ। ख़ने आदिम बालकस, उचा नमा गे कोहाँ कोहाँ लुड़कुड़िया जे रई, कोहाँ लुड़कुड़िया रई, या ख़ेख़ेल लुड़कुड़िया जे रई, कॉलेज या यूनिवर्सिटी रई, अन्ने लेखा अड्डा नू नाम कालोत। बचऊ टूड़ू आबोर जे रअनर, आर लूर धरू आबोर रअनर, आर संग कालोत। अरा गुचा मुन्द बहरे कालोत बरनर अगुआ। अब बरनर अगुआ ने रअनर, ने बचतू रअनर, ने असन काले, असन ओक्के होले। एरे एकासन कॉलेज उठिन काले या लाइब्रेरी नू ओक्के, तो ओन्टा मनो, ओन्टा ओर्तोस मनो ओर्तोस आलस एन्ने लेखा ख़क्खरदस निकालस, एकास गुसन लूर बग्गे रई। होले आस तंग्हा कत्थन तेंगदस, अरा डहरे हूँ तिगबादस। तो डहरे तिगबाना ती, तिगबो आबोस ती मंजस केरस नमा अगुआ, लूर गही अगुआ। एन्ने लेखा दिम बाचकदस। हाँ, मझी ता, मझ तुड़ियर, ना ख़ेख़ेल ता ओरना, ना मेर्ख़ा ता किरना, आर गे बुझुरना। ई जे बचऊ टूड़ू आबोर जे रअनर, मझी ता मझ तुड़ियर, बाना कत्था मंजा केरा कि आ जे रअनर आर, ई नाम जे एकसन रअदत अदिन ओन्टा कत्था बाचस, एकसन पद्दा खेप्पा नू आलर ता अदिन खतरका लेखा कत्था बाचस। अरा मेच्छा अड्डा मंजा केरा, बचऊ टूड़ू आबोर रअनर, अन्ने लेखा लूरगर आलर आर। तो आर मइय्याँ ने मंजा केरा, मेर्ख़ा नू मंजस केरा धर्मेस। ईस मझी ता आलारिन बाचस। ई मझी ता जे आलर रअनर, ई जे रअनर, बचऊ टूड़ू जे रअनर, आर ख़ेख़ेल ता ओरना बलनर आर। आर मेर्ख़ा ता किरना हूँ आर मल बुझुरनर, माने कत्था मंजा केरा कि एका बेर बिड़ना मनी आ बेड़ा नू ख़ेख़ेल जे रई आद ओरी अरा पइयाँ उल्ला जे मनी आ ताका ताघरी। ताघरना ती मंजा केरा पइयाँ। इदिन कत्था बस के बचऊ टूड़ूर गे आर बचऊ टूड़ू आबोर जे रअनर आर उल्ला अरा माख़ा मल एरनर। अरा बचऊ टूड़ू आबोर जे रअनर आर पइयाँ अरा ओरना हूँ बलनर आर। एन्देरगे आर अख़नर कि इन्ना एंगा बचना रई, नेला एंगा रई नू कटना रई। आर एन्ने लेखा मल घोखनर कि माख़ा मंजा केरा तो बचरत। आर गे लगी कि जोक गहड़ी बचोत लोहोत, होले नमा पुना लूर ख़क्खरो कालो, होले एंगा गे एकसन एन कट्टा ओंगदर एन। अरा ई पइयाँ उल्ला रई, एन झपरोन लोहोन, अरा झपरोन लोहोन, अरा दरे बचोन टूड़ोन लोहोन, होले एंगा बचना टूड़ना मनो कालो। अरा एकसन हनी बिड़ना लग्गा लग्गी तो ख़ेख़ेल नू ओक्को कालो। एन्ने लेखा कत्था रई। आर गे बिड़ना, चेंप, पइयाँ ती एन्दराम फरक मला पड़ा रई कि एन्दरा नना रई, नेका बचना टूड़ना रई, आर बचओर दिम, आर इजनर मला, कि एन्दरा नन्ना मला, नेला मइय्याँ आर मला अम्बनर। मजतोड़ियारिन बग्गे आरिन लग्गे नतके, ख़ोंड़हन नतका तुक्का मुन्द बहरे कालके। ईस बआ लगदस, मझी ता आलर दिम आदिम मंजा केरर, ने चोचर केरर जुक्की। जुक्की एन्देर चोचर केरर कि ने एका एकसन आलर बचआ टूड़ा मला लगियर, असन आर अक्कुन बचआ टूड़ा लक्कनर, त आर ती आर जरा जोक चोचर केरर। तो ईरिन बाचकन कि ई जरा मझी ता आलर रअनर, ईरिन नतगा, ईरिन नतगा मने ईरिन सहारा चिआ, ने अरगियर केरकन, ने परदियर केरकन, आर नतगा लेगे बचआ टूड़ा, अरा एन्ने नन्ना ती मनो कालो, ख़ोंड़हन नतगना मनो कालो। ने बचू टूड़ू बरनर, ने अक्कुन बचआ लक्कनर, आरिन नतगना रई, आरिन और बग्गे लूरन होना रई। इदिन बात कि ख़ोंड़हन नतगना रई, तुक्का असन ने कत्था मंजा ने IAS IPS लेखा मंजर केरर। आ तो चोचर केरर, अक्कुन अदी ती बग्गे एन्दरा नन्ना रई, आडन जो कोहाँ लूरगर मंजर केरर, अन्ने आलारिन तिगबाना रई ने अक्कुन लूर धरू अबरना रई। एकासे बचू टूड़ू अबो जे रअनर, आर अक्कुन लूरन धरू अबरना होले आलारिन बचताना टूड़ना रई। अरा तुक्कना रई, तुक्कना कत्था मंजा केरा कि एन ना के नना पोल्ला लक्कदन, पहें अख़ा लक्कदन कि निकिर के जो केन सहारा ननोन चिओन, होले आर परदर कालोर। एकासे निकिर गे पोथी चाहिए, निकिर गे नोट्स चाहिए, या निकिर गे जो ढिबा रई, एन्ने लेखा नाम चीज चिकलोत, सहारा ननोन चिओत, तो होले आर गे हूँ बचना धोती मनो कालो, एन्दरा मनो कालो, ई ख़ोंड़हा गे हूँ सहारा कोड़े मल्ला, अरा नेख ने परदियर केरकनर, अरा नेखा असन लूर मंजा केरकी रई, आर नेखा असन लूर मल्ला, अरा लूर धरू अबरनर, आर गे सहारा नन्ना चाहिए, सहारा नन्ना ती दिम एन्दरा मनी काली कि ख़ोंड़हा गे परदी काली। अरा बस, आस गे जोक्क दुख लग्गी, पहें आस आगे नू बआ लक्कदस, कोई नाम जे रअदत, ख़ोंड़हन नतगोत, अरा तुक्कोत, होले ख़ोंड़हा गरी आद मुन्द बहरे कालो, अरा परदो कालो, होले आर नन्नर गे लेखा हूँ नीप मुंजरा केरा। तो नेकन मुन्द बहरे काना रई, तो कुँड़ुख़ारिन मुन्द बहरे काना रई। आर अगुवर ने रअनर, अगुवर आर रअनर, ने बच्चा टूड़चर ले होच्चर, आर ने नौकरी धरचर ले होच्चर, या कोहाँ ओहदा ले होच्चर, आर अगुवर तलनर। अगुवर ओक्कोर कालोर, होले ने तिगबो डहरे। ते अन्ने लेखा जमा जे नेखा दौ कोना नौकरी मंजा केरकी रई, आरिन अगुवर तलनर। इदिम गा बादरा इन्ना ता टीपन मुंजा लक्कदन, इन्ना ता टीप गे नामे रहचा ख़ोंड़हा गही दसा, अरा ई टीप जे रई होचका रई फग्गु चंदो ती, अरा ई टीप गे टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंज। एन्ने लेखा रई नोटिफिकेशन एरा गे लिए यूट्यूब चैनल गे, तो नीम हनी टेलीग्राम चैनल नू हूँ काला ओंगदर, टेलीग्राम चैनल नू, चैनल गे नामे रई पंकज क्लासरूम, अरा फेसबुक पेज नू काला ओंगदर, अइय्या नू रई facebook.com/Pankaj sir classroom, असन काला ओंगदर, अरा जोक्क यानी प्रैक्टिस नना गे लिए असन हूँ नीम काला ओंगदर, रंपा academy app Google Play Store ती डाउनलोड ननदर, असन हूँ नीम काला ओंगदर। एसन निमा गे ख़क्खरो कालो। ठीक रई? अन्ने लेखा बादरा अक्कुन एन विदा होदन, एन्दरा एंके मेन्ना रई, होले जोक्क गाड़ी नू कमेंट नना ओंगदर। लेकिन ती कमेंट ननके, अक्कुन तो कोई काम कमेंट मना बरचा। एन्दरा एंके कमेंट दौ माखा। ठीक रई, तो होरमारिन दौ माखा नेला पुना टीप होअदरा, पुना टीप होंदा बरोन, आगोटी होरमारिन दौ माखा, दौ ती बचके टूड़के, दौ ती राके, होरमारिन दौ माखा धैन बाखदन।